हाणे हीअ सिंध कॉन्स्टेबल जेका टेस्ट वरिती उणिवीह नवंबर ॿ हज़ार टेवीह में ठीकु आहे उन में जेका हीअ मोर्निंग शिफ्ट आहे उहो पाण सोल्व पोर्शन आहे उहो साइंस जो ठीकु आहे उन में जेको नंबर एकासी में चए थो अ बिज़नेस अ बिज़नेस बार्ट अ प्रोडक्ट फॉर रुपीज़ फाइव थाउसेंड एंड सोल्ड फॉर सेवन थाउज़ैंड फाइव हंड्रेड वॉट इज़ परसेंटेज माना बिज़नेस पंज हज़ार में ऐं जेको ख़री उनखे विकिरो कयो वञे थो सत हज़ार पंज सौ में त उन में जेको आहे प्रोफिट ॿुधाइणो आहे पाण खे केतिरो पियो ठीकु आहे पहिरियां अचूं त पहिरियां कास्ट प्राइज़ जेका आहे कास्ट प्राइज़ केतिरी अथसि बाट माना कास्ट प्राइज़ उहा केतिरी आहे पंज हज़ार सेलिंग प्राइज़ घणी आहे उहा आहे तव्हांजी सत हज़ार पंज सौ ठीकु आहे ॿुधाइणो आहे हाणे प्रॉफिट छा थींदो फॉर्मुलो उहो तव्हां छा कंदा सेलिंग प्राइज़ आहे जेका एसपी लिखां उन मां छा सपट्रेड कंदा या हिन खे लिखां सीपी ठीकु आहे हिन खे छा लिखां सीपी हिन एस पी हाणे हिते वैल्यू रखो एसपी जो घणो आहे सत हज़ार पंज सौ ऐं हिते हज़ार त घणा बचिया पंजवीह सौ हाणे प्रॉफिट परसेंटेज कीअं कढणी आहे उहा जेका percentage टेन परसेंटेज आहे जेको असांजो प्रॉफिट आहे प्रॉफिट अपॉन कास्ट प्राइज़ ठीकु आहे मल्टीप्लाइ करिणो हंड्रेड सां त हिते प्रॉफिट पंहिंजो घणो थियो पंजवीह सौ कास्ट प्राइज़ केतिरी आहे हज़ार ऐं मल्टीप्लाए हंड्रेड सां हीअ ॿ वणियूं इंजूं एक पंजवीह पंजवीह हिते छा थियो ज़ीरो पॉइंट फाइव या जेकॾहिं हंड्रेड सां कंदासीं उहो छा ईंदो तव्हांजी फिफ्टी परसेंट ठीकु आहे तव्हांजी जेका ईंदी फिफ्टी परसेंट राइट ऑप्शन पंहिंजो जेको आहे उहो फिफ्टी परसेंट आहे सी जेको आहे हिते पंहिंजो राइट ऑप्शन आहे हाणे अचूं क्वेशन नंबर नेक्स्ट आहे हाणे हिन में जेको ॿियासी में चए थो से सेरा बाट अ शर्ट एंड अ पेयर ऑफ जींस रुपीज़ एट हंड्रेड द शर्ट कास्ट टू हंड्रेड मोर देन जींस हाओ डज़ शर्ट कास्ट ठीकु आहे पहिरियां त हाणे हिन डेटा खे सम्झूं हुन में चए थो सेरा हिकिड़ी घर आहे हुन छा कयो आहे हिन छा शर्ट वरिती अथईं ॿी जींस वरिती अथई टोटल हुनजी प्राइस जेका ठही आहे अठ सौ पर शर्ट दही नहीं, वी बसो उनका बी बधस का, बसो वदी का।, खा? का। तो पान के शट की प्राइज बुधाणी है शर्ट की प्राइज केतरी दे, कह यहाँ तो ये सपरेट कहते बिक अठ सौ में तेरे सपटेट कर सौ तो ये छः सौ थी या। छह सौ में छा आहे तव्हांजी जींस हीअ पेंट आयूं आहिनि त माना हिन जो अधु छा थींदो टे सौ त माना हीअ टे सौ थी वई हीअ टे सौ ठीकु आहे वरी हिन में छा थो चए ॿ में जेके वधीक हुया उहे शर्ट में त हिन में ॿ टे सौ प्लस ॿ सौ एड कंदासीं त असांखे शर्ट जी प्राइज़ मिली वेंदी शर्ट जी प्राइज़ थी शर्ट थी ऐं तव्हां खां पुछे त जींस जी प्राइ प्राइस केतिरी थी टे सौ ठीकु आहे त राइट ऑप्शन हिन में जेको थींदो उहो पंहिंजो फाइव हंड्रेड थींदो डी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे हाणे हीउ क्वेशन चयासी सिम्पल आहे ठीकु आहे हाणे चए थो फिफ्टी परसेंट ऑफ हाणे फिफ्टी परसेंट खे अपान में लिखियो परसेंटेज माना छा वन अपान हंड्रेड ठीकु आहे ऑफ माना मल्टीप्लीकेशन थर्टी प्लस फिफ्टी वरी परसेंटेज अपान में लिखो आई फोर्टी परसेंट इज ठीक हाँ ही कटे छ्योसि एक इन केदे वही इन एक ठीक है इतने जो ट पंद्रह प्लस चार पंजा वी एंसर छी या इस या डायरेक्ट कर डायरेक्ट क्या हाँ चाहे पंजा पर्सेंट टी की टी जो अद पंद्रह पंजाहु पर्सेंट वीह चालीह जी चालीह जो अधु छा थींदो वी वी की पंद्रहं राइड कयो त छा थींदो आंसर पंटीह आंसर असां जेको राइट आहे उहो पंटीह जेको आहे राइट ऑप्शन आहे बी जेको आहे हिते पंहिंजो राइट ऑप्शन आहे ठीकु आहे क्वेश्चन नंबर नेक्स्ट ते अचूं हाणे हीअ आहे नंबर चौरासी हुन में चए थो एक्सप्रेशन आहे पाण खे ॾियण लाइ उहा छाजे इक्वेलेंट आहे ठीकु आहे जॾहिं अहिड़ा अंडर रूट में हुजनि पहिरियां तव्हां हुनजा सिम्पलीफाए कयो हाणे अंडर 8 एट खे असां हीअं लिखी सघूं था अंडर रूट टू इनटो टू इनटो टू ॿूं चारि चारू अठ ठीकु आहे माना ईअं लिखी सघूं था पोइ छा थींदो आहे जॾहिं पेअर में हूंदो आहे उहो पाण ॿाहिरि कढाईंदा ठीकु आहे हीअ पेअर में आहे ॿाहिरि हटजी वियो हीअ इक्वेलेंट जो हिन जीअं साॻी तरह पाण कंदासीं फिफ्टी सां फिफ्टी अंडर रूट जो कंदासीं फिफ्टी अंडर रूट जो कंदासीं त उहो छा ईंदो तव्हांजो ईंदो पंज खे पंज सां कंदो ऐं पंज खे ॿिनि सां कंदो पंजवंजाहु पंजवीह ऐं हीउ थी वियो तव्हांजो छा अंडर रूट जो माना हिनखे हीउ पेअर में आहे त ॿाहिरि कढी अचूंसि त हीअ असांजो छा थींदो पंज अंडर रूट में टू ठीकु आहे हाणे छा कंदासीं इहे पाण हिन में वैल्यू में पुट कंदासीं ठीकु आहे हिन वैल्यू में माना अंडर रूट टू माइ अंडर रूट एट माइनस अंडर रूट फिफ्टी हाणे अंडर रूट एट छा बराबरि टू टू अंडर रूट टू ठीकु आहे ऐं जेको फिफ फिफ्टी अंडर रूट बराबरि छा आहे उहो बराबरि आहे फाइव अंडर रूट टू ठीकु आहे हाणे छा कंदासीं हीअ कामन वठंदासीं अंडर रूट टू अंडर रूट टू कामन वठिजी वियो ठीकु आहे त पोयां छा बचो टू माइनस फाइव सही थी वियो हाणे माइनस फाइव मां प्लस टू प्लस प्लस जा ॿ मञनि त घणा बचा माइनस जा टे अंडर रूट टू हाणे टे हिन सां मल्टीप्लाए करे छॾूं त पोइ पाण ई लिखी सघूं था त <ISTuk> हीअ <password> असांजो आंसर आहे त राइट ऑप्शन हिते पंहिंजो सी जेको आहे हिते पंहिंजो राइट ऑप्शन आहे ठीकु आहे हाणे प्रीवियस में पाण जेके सॉल्यूशन हुया उहे पाण सोल्व सोल्व कयासीं हाणे जल्दी में आंसर कीअं हणे वञूं जीअं मैथमैटिक्स जो कोशन पाण सोल्व कयोसीं उन में एकयासी में जेको पाण बिज़नेस बाट प्रोडक्ट प्रोडक्ट फॉर फाइव थाउसेंड एंड सोल्ड सोल्ड फॉर सेवन थाउसंड फाइव हंड्रेड वाट इज़ परसेंटेज उन में जेका पर्सेंटेज कढीसीं उहा केतिरी कढीसीं फिफ्टी परसेंट सी जेको आहे इनमें में राइट ऑप्शन आहे क्वेश्चन नंबर ॿियासी में सेरा शर्ट शर्ट वारो जो सेरा पार्ट कई शर्ट ऐं जींस उनमें में शर्ट जी प्राइस हुई उहा फाइव हंड्रेड डी जेको आहे इनमें में राइट ऑप्शन आहे ॿियो पंहिंजो ॿियो टियासी में वैल्यू कढियोसीं पंजाह परसेंट टी टी पंजाह जो सही है पंजाह जी परसेंट टी जेका थी थी पंजाह जी पर्सेंट जेका चालीह अथई उहा थी वीह ऐं पंद्रहं थी विया पंटीह ॿी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे इहो बि कयोसीं उनखां पोइ हिकिड़ी एक्सप्रेशन हुई जेका एक्सप्रेशन बराबरि जीअं माइनस थ्री अंडर वू टू में सी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे कोशन नंबर पंजासी में चए थो उन में छा थो चए थो विच सेट कंटेंस नंबर ऑफ पाए पाए जो जेको हाणे हिन में जेको पाए जेको आहे उहो इरेशनल नंबर आहे लिखियो पियो छाहे ॿावीह ॿावीह सतावीह पर इहो जेको आहे इरेशनल आहे नॉन आहे सेम जेको आहे डिजिट्स हिन में रिपीट नथो थिए ठीकु आहे इनजे करे राइट ऑप्शन पंहिंजो अची वियो आहे उहो इरेशनल नंबर आहे हाणे इहो थी वियो मैथमैटिक्स जो पोर्शन हाणे अचूं पाण कहिड़े पोर्शन ते साइंस वारे पोर्शन ते ठीकु साइंस वारे पोर्शन ते अचूं हुन में जेको चए क्शन में अचूं उनमें चए थो क्वेशन नंबर छहासी में फॉलोइंग आर द एक्ज़ैम्पल ऑफ कॉन्वेक्स मिरर लेंस हाणे जेको कॉन्वेक्स मिरर रेंस जा जेके एक्ज़ैम्पल आहिनि उहे तव्हांजा रियल व्यू मिरर डेंटिस्ट जेको म्यू न आहे उहो जेको आहे कॉनकेव जो आहे बाक़ी मिलाइड ब्लाइंड कॉर्नर जेको मिरर आहे या सिक्योरिटी मिरर इहे जेके आहिनि कॉन्वेक्स जा मिरर आहिनि जेको एक्सेप्ट आहे डेंटिस्ट मिरर उहो कॉन्केव मिरर आहे त हिन में एक्सेप्ट थो पुजे उन में जेको राइट ऑप्शन आहे पंहिंजो बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर सतासी में चए थो पी एच स्केल इज़ मेयर ऑफ एसिडिटी एसिडिटी एंड अलके अल्केनिटी ऑफ अ सॉल्यूशन एंड इट्स रेंज हाणे तव्हांखे ख़बर आहे त सत जेको आहे न्यूट्रल आहे सत खां हेठि तव्हांजो एसिड हूंदो आहे सत खां मथे तव्हांजो बेस हूंदो आहे सेवन जेको आहे न्यूट्रल हूंदो आहे हाणे सत खां हिकु खां सत ताईं इहा तव्हांजी एसिडिटी हूंदी आहे ऐं सतनि खां मथे जेका हूंदी आहे उहा तव्हांजी तंहिंजे करे जेको एसिस एसिडिसिटी थो पुछे उन में जेको राइट ऑप्शन पंहिंजो थींदो उहो वन टू सेवन थींदो तंहिंजे करे सी जेको आहे पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर अठासी में चए थो साउंड ट्रेबल इन द फॉर्म ऑफ वेव कार्ड हाणे साउंड जेको आहे उहो लांगीट्यूडनल वेव आहे ठीकु आहे ए जेको हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर उणानवे ते अचऊं उणानवे में चए थो विच अमंग द फॉलोइंग इज़ अ सेकेंड्री कंज़्यूमर सेकेंडरी कंज़्यूमर कीअं मतिलबु हाणे प्राइमरी कंज़्यूमर उहे जेके प्लांट प्लांट जेके खाइनि ठीकु आहे उनमें अची विया घोट अची विया ऐं ॿिया जेके पंहिंजा फलू अची विया उहे थी विया उहे प्राइमरी सेकेंडरी छा हूंदा आहिनि त उहे छा कंदा आहिनि जानवर भी भी जानवर बि खाईंदा आहिनि प्लांट खां अलावा ॿिया जानवर बि खाईंदा आहिनि त उहे सेकेंड्री कंज़्यूमर चवंदा आहिनि ठीकु आहे त हाणे जेको घोट आहे उहो जेको अचे थो प्राइमरी कंज़्यूमर में ठीकु आहे पोइ चवे बि उहो थो वा उहो वो चमक द फॉलोइंग इज़ नॉट अ सेकेंड्री कंज़्यूमर सेकेंड्री कंज़्यूमर जेको न आहे उहो डी जेको आहे सैकेंड्री कंज़्यूमर न आहे मीन्स घोट जेको आहे उहो सेकेंड्री कंज़्यूमर न आहे प्राइमरी कंज़्यूमर आहे कोश्चन नंबर लास्ट आहे उन में चए थो सेरीबिलम सेरीबिलम बिलम जेको उहो पार्ट ऑफ ब्रेन आहे उहो काथे लोकेडिड हूंदो आहे उहो लोकेडिड हूंदो आहे तव्हांजो हिंड ब्रेन में हिंड ब्रेन में सी जेको आहे में पंहिंजो राइट ऑपशन आहे हाणे ही तव्हांजो मैथमैटिक्स जो, जो पोर्शन थी यो प्रीवियस में जेको पाण करे जनरल अवेयरनेस जो जेकॾहिं तव्हां उहो न ॾिठो लिंक मथे शो थींदी हूंदी त हुनखे क्लिक करण नज़र अची वेंदो